नमस्कार, जय जोहार, मैं पुष्पेंद्र सिंह हूँ। और सबले बड़े बात कि बहुत दिन बाद बहुत अच्छा फिल्म आए। वैसे तो हमर छत्तीसगढ़ी में सब्बो फिल्म मन अच्छा आथे, लेकिन सतीश जैन साहब के बात कुछ और हे। छइयां भुइयां होय, चाहे हंस झन पगली होय, चाहे लैला टिप टाप हो, कोनो फिल्म होय, मया होय, सब फिल्म में वो बहुत अच्छे निर्देशन करथे। सर, आपके मूवी के बारे में जानना चाह रहे थे कि मूवी के बारे में आप फीडबैक दीजिए। नमस्कार, जय जोहार, मैं पुष्पेंद्र सिंह हूँ। और सबले बड़े बात कि बहुत दिन बाद बहुत अच्छा फिल्म आए। वैसे तो हमर छत्तीसगढ़ी में सब्बो फिल्म मन अच्छा आथे, लेकिन सतीश जैन साहब के बात कुछ और हे। छइयां भुइयां होय, चाहे हंस झन पगली होय, चाहे लैला टिप टाप हो, कोनो फिल्म होय, मया होय, सब फिल्म में वो बहुत अच्छे निर्देशन करथे। काबर कि कहानी खुद लिखथे, गीत खुद गढ़थे। और हमर छत्तीसगढ़ में सबले बड़े बात हे कि वो तो हमर पितामह हैं। और फिल्म भी ये जेन हे ले शुरू होगे मया कहानी, अब्बड़ अकन सुंदर हे, बढ़िया हे। और ओकर संगे संग अमलेश जेन नवा लड़का आए हे, वो तो यूट्यूबर रहिस हे, लेकिन फिल्म में सतीश भैया ओला ले हे। कमाल के एक्टर हे, कमाल के ओकर डांस हे, कमाल के, मतलब बहुत अच्छा लड़का हे। एक और छत्तीसगढ़ी फिल्म ला बेहतर हीरो मिले हे। और मोला लगथे कि पूरा फिल्म पैक ड्रामा हे, तो एला सब्बो झन ला जरूर देखना चाहिए। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद सर।